जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बैठे हंव मैं आगी तापे बर चूल्हा करा। संगवारी हो, मैं बनात हंव अभी चाय माँ बर, ठंडा ठंडा लागत हे तेकर सेती। ये दे कोरा चाय, चाय पत्ती और डाले हंव, अभी डबके नहीं हे। तो संगवारी हो, हमर घर चुरही अभी मोट्ठा रोटी, माँ हो दे सानत हे, पिसान अउ चाउर हे, भात बाचे हे तेला। एती बाबू साग सुधारत हे, गोंदली आलू। तो संगवारी हो, एदे दू ठा रोटी चुरत हे, एदे। अउ मैं ह ए डहान मोर में तो मिर्चा अउ एहे डारे हंव, धनिया। ये रोटी मैं खाऊंगा, मैं बनाऊंगा इसको। अउ हमर घर चुरत हे, एदे आलू साग, आलू अउ गोंदली। अरे हो, अब रांधेंगे साग। अब माँ हो डहार रोटी खात हे, थोड़ा तबीयत ठीक नहीं लागत कथे ओहा, तब मैं ह रांधहूँ साग ला। एदे कढ़ाई मढ़ा डरेंव तीपे बर, तेल वेल डार के बनात हंव। एड़ा मोर रोटी चुरत हे दे, मिर्चा पेहे वाला, धनिया वाला। संगवारी हो, तेल ह गरम हो गया, अब एदे मेथी पत्ता डालत हंव। सरसों, जीरा नहीं, संगवारी हो रख दे। अब डाल देंगे आलू ला, ये दे फोरन हो गया। संगवारी हो, आलू ह चुर गे, अब डालथन एमे प्याज, गोंदली। अब एला खो देथन, मिक्स कर देथन एक मिनट। अब एला भूनना हे। संगवारी हो, बाबू आगे ओ डहान किंजर के, अउ अपन भिड़ गे अब रांधे बर। ये देख, ये दे रांधे भिड़ गे संगवारी हो बाबू हा। चल डार ना ता हेला, वही बंगाला डार। हे देना तो यही में। आओ। चल। आधा चम्मच इधर डाल दे। रुक, पहले बनाथों बाबू के ना। हट तो रे, तो मुड़ी अंधियार कर है। खाए से नहीं लागे, असन मत गा। आलू के पूरे फूल डाले में तुम हमें मार हाँ। बस। तो का? ए दे। रोटी मन बढ़िया दिखत हे। अरे हो, ए डहान यहाँ चूल्हा बरत हे, वहाँ गोरसी ल बार दिस माँ यहाँ दे तापे बर। अब सबो डहा धुआं धुआं हो गे दे घर ह। एती चलत खवई, एती डबकई चलत हे। यहाँ दे, वो वहाँ बड़े जन हेल डार दिस बाबू हा। लकड़ी के कमी नहीं हे कथे। संगवारी हो, देख सकत हो, मोर रोटी सेका गे लाल लाल। अब खाएंगे, रोटी खाएंगे अब। रोटी मजा आ गया खाए में। तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।